बाबजी प्रणाम। हाँ खुश रह। बाबजी रउआ से एगो बात करे के रहल। कह का बात बा। बाबजी सोचत रहनी जे इंजीनियरिंग छोड़ के कुछ क्रिएटिव काम कर ली। अच्छा क्रिएटिव काम करे के चाहता रहा। कौन क्रिएटिव काम करे के चाहता रहा। क्रिएटिव काम जैसे कि सोचता नहीं कि एगो डीएसएलआर कैमरा किन ली आ वही से कुछ फोटो वोटो लेके हमरा हल्का फुल्का फोटोशॉप आवेला तो वही फोटोशॉप के फोटोशॉप से तनी एडिट उडिट क के आ इंस्टाग्राम पर डालत रहे। ओहि से तहरा के लइकाइए से कहतानी जे गाय के दूध खूब पियल कर। गाय के दूध पियला से दिमाग तेज होला। माने कैमरा किन के फोटो ले रहल क्रिएटिव काम बा। फोटोशॉप सीख के फोटो के एडिट कर रहल क्रिएटिव काम बा। लेकिन इंजीनियरिंग क के कैमरा बनावल आ सॉफ्टवेयर पढ़ के वो फोटोशॉप ऐसा सॉफ्टवेयर बनावल ई कुल क्रिएटिव काम नहीं है। का जाने का होई तहनी के जनरेशन के बाबू हमरा बड़ा डर लागेला। ठीक बा अगर कैमरा किन के फोटो लेला में हुआ दिक्कत बा तो फिर दोसर कोनो क्रिएटिविटी वाला काम कर लेम। मैंने स्टैंड अप कॉमेडी कर लेतानी चाहे एक्टिंग कर लेतानी। मैंने ऐसा काम करेम जोना में क्रिएटिविटी बा। ए त खाली चुटकुला लिखला में एक्टिंग कैला में थोड़े क्रिएटिविटी होला। क्रिएटिविटी एगो नाउन ह। सब काम में क्रिएटिविटी लागेला। तू डॉक्टर बना इंजीनियर बना वकील बना जज बना सीए बना साइंटिस्ट बना कोनो काम करो काम में क्रिएटिविटी आउट ऑफ द बॉक्स थिंकिंग ये सब तो लगबे करेला। बाबूजी हमारा डॉक्टर इंजीनियर बैंकर सीए वकील जज ई कुली वाला 9 to 5 बोरिंग जॉब नहीं करे के। साफ बउआ आ गई बड़ा। इंस्टाग्राम देख देख के तार दिमाग साफ खोखला हो गई बा। यह जोना नौकरी के 9 to 5 बोरिंग जॉब कहता रहनू डॉक्टर के इंजीनियर के बैंकर के वकील के सीए के या जज के या पुलिस वाला के वह बोरिंग 9 to 5 जॉब के वजह से बड़ा दुनिया सर्वाइव करता कोरोना काल में। बुझ गई जत्ता तार क्रिएटिव काम जना के कहता रहनू चुटकुला लिखल एक्टिंग कहिल सारा चुटकुला लिखेला लोग एक्टिंग करेला लोग बड़ा काम अगर बंद कर दी जौन बंदे बा तब वो दुनिया के बहुत फर्क नहीं पड़त। बुझ गई बहुत काम बहुत सिनेमा बना के धइल बा लोग देखत रही 10 साल ले सिनेमा। लेकिन 10% अगर डॉक्टर लोग काम कईल बंद कर दलस तो साफ दुनिया तबाह हो जाई। बुझ गई एगो बैंक का ब्रांच अगर बंद हो गई तो पूरा इलाका में त्राहिमाम मच जाई। तो ऐसे किसी काम का बेइज्जती मत कर दीजिए समझे ना। जाइए जाकर के अपना इंजीनियरिंग का सब्जेक्ट पढ़िए जाइए। बाबूजी उहे सेम सब्जेक्ट पढ़त पढ़त बोर हो गई बानी। हाँ तो ई बात कह अगर एक सब्जेक्ट पढ़ते पढ़ते बोर हो गई बड़ा तो सब्जेक्ट चेंज कर ला। हमार बाबूजी कहें जे चेंज ऑफ सब्जेक्ट इज रेस्ट फॉर द स्टूडेंट। समझ गई ला जा